इस साला खाली दिन भर मोबाइल देखता। जहिया से बाबूजी मर गई ना तहिया से इस साला लवंडा के चिंता तनको नहीं बा कि का करे बा का नहीं करे के। 365 के रिचार्ज करा लाता, दिन भर मोबाइल देखता, फोटो खींचता। रे साला रे वो भैंसिया ताकत या छाटी नहीं लगा सके एक चलावन हट सर नहीं छाटी लगा। देखो अभी भी फोटो हुए खींचता रे काहे ना भैंसिया छटिया लगाओ तड़े लगाओ नहीं लगाए। हाँ तो ठीक बा, मुखिया लगे हम फोन कर देतनी आ तो के अलगा करा देतनी, ओकरे बाद से ते फोटो खींचत रहिए आ ब्यूटी बनावत रहिए। रुक तोर नाटक आज हम छोड़ाई देतनी मुखिया लगे फोन करके। करा फोन करा हम देखा तनी कौन मुखिया हमेशा के नाटक बा। हाँ मुखिया जी। हाँ बोला। तनी आई हमरे दुआरो बंटवारा करे के बा। कैसन बंटवारा हो? अरे छोटका बा जो एकदम परेशान करके रखला बाटे, ना कोनो काम करता ना धाम करता। देखी ना ये खाली एकदम मोबाइल में बिजी रहता। भई ताकत ये तो के चिंते नहीं बा कि छाटी लगा दी। तनी आई तो ठीक बा तनी आवत ना मुखिया तोर चर्बी आयल छुड़वा दे तनी। बला देखी कौन मुखिया आता है। ते बैठल रहो तो हमहू बैठत नहीं, जब मुखिया आई तबे जौन होई तौन होई। ठीक ना तो ढेर नाटक हो गई बाटे। चल तोरिए दाजे हमहू बैठत नहीं, खिया खाइए भैंस चाहे नहीं खाइए। आई मुखिया जी आई, रुकी बैठी हम कुर्सी दूसर ले आओ तनी। बोला जा का बात बा? बात यह बा बाबूजी मर गई ने। हाँ। हम अकेले घर के बड़ आदमी, दुआर बा है, देखो भैंस बिया पाड़ी बिया, हमारे अकेले जिम्मेवारी बा। हई बात सिर्फ और सिर्फ खाली पबजी खेलता, फोटो खींचता, कहनी एक चलाओ छाटी लगाओ तो कहता कि हम नहीं करें, जौन बुझाता तू तो कर लो। हमारे यह बा कि हमके अब अलगे रहे बा, एक बोझ हमरा मान के नहीं बा। एगो काम करो, एकर बियाह कर दो। हमारा मान के नहीं बा। के करी? ई ना कमाता ना धमाता ना कोनो काम करता, बियाह क के करो मेहरारू अपने मूड़ी पे बैठा ली। काहे को अपने मुड़ी बैठे बा? एकर बियाह क के अलगे कर दो। हम मुखिया जी तारा के एक हाथी बुलौले बनी कि हमार जौन हक हिस्सा बा में बंटवारा कर दो, आधा इनके आधा हमार, बात खत्म। पहले एक बियाह तो करो। हमारे मान के नहीं बा। ये कुल का होता? हमारे मान के नहीं मुखिया जी, हम नहीं छाटी उटी लगाए, हम के अलग कर दलो, हम अलग रहो। चलो मुखिया जी कर घमंड, यही घमंड के मारे हम कहत नहीं कि हम नहीं रखे में के। हमेशा के नाटक हो गइल बा, छोट बड़ के कोनो तमीजे नहीं बे कर। नहीं मन बजा दुनिया ना तो बंटवारे होई। हाँ बंटवारे होई। अच्छा ठीक बा, हो जाला। तारा नहीं के टेंशन तो हमरा कौन टेंशन बा? कला बात मारा तो भाई घर दुआर बाटे तो एमे आधा रखल जा। हाँ में आधा हो जाई। हाँ आ 3 कट्ठा खेत बा तो में साथ 1.5 कट्ठा तू ले लिया, 1.5 कट्ठा ही ले ली है। हाँ वो हो जाई। और कुछ बा? एगो गाड़ी बाटे। एगो गाड़ी बा तो ओके के रखी? गाड़ी हमरे कमाई के हो तो हम ही न रखे। हाँ ये कोनो बात नहीं भाई, अब एके में के लिए आइल बा तो सबके भाई, तोहरे वो नहीं भाई, एहू के भाई आधा। जब एके में के लिए आयल बा तो सबके भइल, इनहू के भइल, तो इनके इतना घमंड कहाँ से आ गइल बा? कौन भैंसिया ताकत या छाटी लगा दे कतन हमरे मान के नहीं बा। कहाँ गड़ियम से नहीं दवा? बोला कहाँ गड़ियम से नहीं दवा? हमार नहीं भइल इसका गड़ियम से, खाली तोहरे को भइल। देखलो प्रधान जी, देखला अगर सीना जुरई वो तो देखते भाई ना तमीज बाय के तनको बोर्ड से केंगा बात कइल जाला। नहीं देम गाड़ी में से तो नहीं दे। हाँ ही भइल तो एकरो अगर प्यार से रही तो दे देती, एकर सीना जुरइए के लात खिवाए। हम नहीं देम गाड़ी में से तो नहीं दे। थोड़ा जाए दो घिसू, लइका बा भी नहीं, तू तो होशियार बड़ा ना। लइका बा तो केंगा बतिया होता। अरे नया खून बा भी नहीं कर। ठीक बा, तू का कहल चाहता प्रधान जी? का कहल चाहता? दे दी हिस्सा बारी सारा चीज बराबर बराबर तो मैंने दे ही के पड़ी। बेशक कुछ कैले चाहे धैले नहीं खे, लेकिन आधा तक दे पड़ी हर चीज में से। ठीक बा, दे दे आधा। चलो ठीक बा।